स्पंदना वाहिनीचे सकळ वीक्षकांक स्वागतू. आजी आम्ही मुंबई शहराच्या श्री वेंकटरमण देवस्थान श्री बालाजी मंदिर नवी मुंबई वाशी हांगासरची आयचे अंग विशेष कसन म्हणरी आमगेल्या परमपूज्य जावन आशिल्ल्या श्रीमद संयमींद्र तीर्थस्वामी आमगेल्या दिव्य हस्तांतू सहस्र कुंभाभिषेक चलता रस ह्या प्रमुख जावन तुमके एक विशेष कार्यक्रम आम्ही स्पंदनांतू प्रसार करता. अतिमत तमोगिरी समिति विभेदन पितामहभूतिद गुणगण निलय शुभतम कथाशय परम सदोदित जगदेक कारण राम रमारमण. भव मुख सूर सतत सुवंदित रमा मनोवल्लभ भव मम शरणं शुभतम कथाशय परम सदोदित जगदेक कारण राम रमारमण. अगणित गुणगण मय शरीर हे विगत गुणेतर भव मम शरणं शुभतम कथाशय परम सदोदित जगदेक कारण राम रमारमण. अपरिमित सुखनिधि विमल सुदेह हे विगत सुखेतर भव मम शरणं शुभतम कथाशय परम सदोदित जगदेक कारण राम रमारमण. प्रचलित लय जल विहरण शाश्वत सुखमय मीन हे भव मम शरणं शुभतम कथाशय परम सदोदित जगदेक कारण राम रमारमण. सुरदिति जसुबल विलुलित मंदर धर पर कूर्महे भव मम शरणं शुभतम कथाशय परम सदोदित जगदेक कारण राम रमारमण. सगिरीवरधरातलवा सुसुकर परम विबोधये भव मम शरणं शुभतम कथाशय परम सदोदित जगदेक कारण राम रमारमण. अतिबल दिति सूत हृदय विभेदन जयेन्द्र हरे मल भव मम शरणं
शुभतम कथाशय परम सदोदित जगदेक कारण राम रमा रमण अतिबल दितिसूत हृदय विभेदन जयन्द्रुहरे मल भव मम शरणं शुभतम कथाशय परम सदोदित जगदेक कारण राम रमा रमण बलिमुख दितिसूत विजय विनाशन जगदवनाजित भव मम शरणं शुभतम कथाशय परम सदोदित जगदेक कारण राम रमा रमण अविजित कुन्द्रपति समिति विखण्डन रमावर वीरप भव मम शरणं शुभतम कथाशय परम सदोदित जगदेक कारण राम रमा रमण खरतर निशिचर दहन परामृत रघुवर मान श्री विघ्नेशाय सरस्वते पार्वते गुरुवे नमः पार्वते गुरुवे नमः पालिसु गणनाथ सद्गुण शील विभवनाथ गणनाथ सद्गुण शील विभवदात पालिसु शुभवनि वालिसे विघ्नवे शाल सुगुण जव बाल मनोगर पालिसु शुभवनि वालिसे विघ्नवे शाल सुगुण शिव बाल मनोहर पालिसु गणनाथ सद्गुण शील विभवदात
ಶರಣುತ್ತಿರುವ ಗ್ರಶಾಲಿ ಶರಣುತ್ತಿರುವ ಗ್ರಶಾಲಿ ವಾಹಿನಿ ಶರಣು ಶ್ಯಾಮಲ ರೂಪಿಣಿ ಶರಣು ಶಂಕರಿ ಗೌರಿ ಪಾರ್ವತಿ ಶರಣು ಬಲಿರನ್ನ ಪೂರಿಣಿ ಶರಣು ಶರಣು ಚಂದ್ರವದನೆ ಸುಧಾಂಶು ಶೇಖರಿ ಚಂದ್ರವದನೆ ಸುಧಾಂಶು ಶೇಖರಿಗೆ ಶಕ್ತಿ ರೂಪೆ ಮಂಗಳೇ ಮಂತ್ರ ರೂಪಿಣಿ ಕನಕ ಭೂಷಣಿ ಶಾಲಿನಿ ಗುಣಶೀಲನಿ ಶಾಲಿನಿ ಗುಣಶೀಲನಿ ಶರಣುತ್ತಿರುವ ಶಾಲಿವಾಗಿನಿಯೇ ಶರಣು ಶಂಕರಿ ಗೌರಿ ಪಾರ್ವತಿ ಶರಣು ಬಲಿರನ್ನ ಪೂರಿಣಿ ಶರಣು ಶರಣು ಓ ಎಲ್ಲಿಗೆ ಒಯ್ಯುವ ಸಿದಯ
सहस्त्र कुंभाभिषेक चलत असलेल्या या एक विशेष कार्यक्रमाक आता एक सान विरामानंतर कार्यक्रम मुखवर्सित. ವಿರಾಮಾನಂತರ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತ. ಎಂದ ಮಾತನು ಕೇಳಿ ಹರುಷದೆ
ಇಲ್ವೇ ಅಜ್ಜ ಮಕ್ಕ ಕೆದನಾತು ಕೊನೆಗೆ ಆಶಿಸಿಲೆ ಹಾವು ಮಧುರೆ ಯೌಕ ಮೋಡು ಮಿಗೆಲ ಮಲ್ಲ ಮಾವುದ ಕೋಣ ಪೊಳೋಕ ಮುಣಕ ಆಶಿಸಿಲೆ ಅಜ್ಜ ಅತ್ತೆ ಸಮಯ ಸಂದರ್ಭ ಸಕ್ಕಡ ಉಚಿತ ಜಾವನ ಇಲ್ಲ ಅಜ್ಜ ತನೇನ ಅಪ್ಪೆಲ್ತನ ಹಾವು ಯಾನಾ ಮುಂಡ್ ಸಮಯ ಅಜ್ಜ नवे तकाची आम्ही एक काम करूया अज्जा हाऊ तू नेसी मी अण्णा बलरामावर ಒಟ್ಟು आपणवऱ्या तलरी अज्जा एक दिवस तू माझी हंगे ते राब हंगे ते अतिथी आचार सकळ घेऊन कल्ले सकाळी आम्ही ಒಟ್ಟು वच्चा जायतो ಎಷ್ಟು म्हणतो हा अज्जा तकाची मिगल अण्णा मारा अपेता अण्णा बलरामण्णा कसन कार्य जाऊ का त्या सक्कड करून जा काय सांगतोय अण्णा दूर तुकोनो आम्ही माव असं मल्ला मावा कंसाना रायबारी जाऊनो अक्रू राज्य पेटल ओय तगेल स्वागत सक्कड केला आम्ही तलरे अण्णा एक खुशे विषय मला रे हाऊ तू ಒಟ್ಟು जाऊंगेनो मधुरा वच्चेस ओय मधुरा वच्चे एक विषय नाही बिल्ला हब्बा म्हणून आमंत्रण आमक दिल्लस बिल्ला हब्बाಗೋಸ್ಕರ आम्ही थंय वच्चेस तलरे आम्ही दोग जण शी वत्ता असताना पण हन्नी पण सक्कड पडता असाची हन्नी दोग जण इतलं कुशल कला असाची म्हणून तांका कसाने म्हणून आमका एक शंका नवे विषय सांग तू सांग ना ನೋಡಬಲ್ಲೆ ರೇ ಉಗ್ರ ಸೇನ ನೋಗೋ ನೋಡಬಲ್ಲೆ ರೇ ಉಗ್ರ ಸೇನ ನೋಗೋ ಆ ಆ ಆ
ಜನನಿ ಜನನಿ ಜನಕರ ಬಂಧನವು ಮೋಕ್ಷವು ಜನನಿ ಜನಕರ ಜನನಿ ಜನಕರ ಬಂಧನವು ಮೋಕ್ಷವು ಬಂಧನವು ಮೋಕ್ಷವು ಧನುಜ ಕಂಸಗೆ ಮೃತ್ಯು ದೀಕ್ಷೆಯು ಧನುಜ ಕಂಸಗೆ ಧನುಜ ಕಂಸಗೆ ಮೃತ್ಯು ದೀಕ್ಷೆಯು ಆ ಆ ಜನನಿ ಜನಕರ ಬಂಧನವು ಮೋಕ್ಷವು ಧನುಜ ಕಂಸಗೆ ಮೃತ್ಯು ದೀಕ್ಷೆಯು ಧನುಜ ಕಂಸಗೆ ಮೃತ್ಯು ದೀಕ್ಷೆಯು ಮೃತ್ಯು ದೀಕ್ಷೆಯು ಆ ಆ ಉಗ್ರಸೇನನು ನಾಡಗಧಿಪತಿ ಅಹನು ಮುಂದಿನು ಅಹನು ಮುಂದಿನು ಒಡನೆ ಗೆಳೆಯರು ಸಹಿತ ಮಧುರೆಗೆ
ಹರಿಯೋ ಒಡನೆ ಗೆಳೆಯರು ಸಹಿತ ಮಧುರೆಗೆ ನಡೆದು ಪ್ರಯಾಣ ಕೋರ್ನು ಹಾ. ಅಮ್ಮೆತ್ತು ಮಧುರೆ ಪವಿಲ ಸಜ್ಜೆ ಒತ್ತಾನ ಮದಿ ಗೋಪಿಕಾಸ್ತ್ರೀ ಒಯ್ ವರ್ಷಕ್ಕೆ ಸೋಡ್ನಿ ಒಯ್ ಅಣ್ಣ ತಂಕ दावकदाले सकट सांगून हा पुढे आयलो हा तशीच आमगेले अक्रूर हा नदी थंय आयलो ಒಯ್ नदीन न्हांवच्या वताना हा ताका कसन दाखयल तू ಒಯ್ ಅಣ್ಣ वय नवे हा तशीच बुकार आयलो आमी ಒಯ್ मागीर सांग नवे ಅಣ್ಣ हं. ಅತ್ತಮ್ಮಿ ಎತ್ತ हा ಹಂಗ ಮಧುರೆಗ್ ಪವಿಲ ಸಜ್ಜೆ हा ಮಧುರೆ ಆಸ್ಥಾನ ಪಳಣ್ಣ ಕಿತ್ಲು ಚಂದಸ್ ನವೆ वय हा सुंदर नगे वय एक त्या सुंदरी नगरी कशी असतं पळून असतं हा ते आम्ही मुखार आमगेले माव फेस पण पळयावे वय जाय मुखार वचा सहस्त्र कुंभाभिषेक चलत असलेल्या या एक विशेष कार्यक्रमाक आता एक सान विरामू विरामानंतर कार्यक्रम मुखवर्चित